अस्सलाम वालेकुम। अभी आपको जो इससे पहले उम्रे के बारे में मैंने बताया था कितने सस्ते में किया जा सकता है, उसके बाद मैं जद्दे से 12 तारीख को रियाद रवाना हो गया था। वहाँ एक दिन रुकने के बाद काहिरा का मैंने टिकट लिया, इजिप्ट काहिरा का, जिसे इंग्लिश में कायरो बोलते हैं। अल काहिरा नाम है अरबी का। और वहाँ से बड़ा सस्ता टिकट मिल गया मुझे, 220 दिरहम का। फ्लाई डील एयरलाइन से, बजट एयरलाइन से काफ़ी कम में मिल जाते हैं उनके टिकट। तो मैं करीब 8:30 बजे 13 तारीख को 13 सितंबर को उड़कर 2 घंटे की फ़्लाइट है टोटल। रेड सी क्रॉस करते हुए इजिप्ट पहुंच गए। वहां पर करीब 10 बजे, 10:15 बजे लैंड करा। और वहां पर एक आसानी ये है कि वीज़ा ऑन अराइवल दे दिया जाता है। जो इंडियन रेजिडेंट्स हैं दुबई के, यूएई के, उनको वीज़ा ऑन अराइवल की फैसिलिटी है। तो मैंने एयरपोर्ट पर ही $25 दे के वीज़ा ले लिया और ये आसानी रही, कोई परेशानी। मैं 12 सितंबर की शाम को रियाद एयरपोर्ट से रवाना होकर काहिरा एयरपोर्ट पहुंचा। करीब रात को 10 बजे एयरपोर्ट से निकलकर बाहर आया। Cairo, the capital of Egypt, is located on the land connecting Africa and Asia and is the 7th most populous city in the world. Cairo is the country's center of commerce, economy, education, and tourism. The name of Cairo means victorious in Arabic. 1.7 रुपए के बराबर है। ऑफिशियल ज़बान अरबी है। सदर जनाब अब्दुल फत्ताह अल सीसी हैं। ये एक ट्रांस कॉन्टिनेंटल मुल्क है। अफ्रीका के शुमाल मशरक़ कारमर से एशिया के जुनूब मग़रिब में सेनाइनी पेनिनसुला तक फैला हुआ है। शुमाल में मेडिटेरियन सी है। नॉर्थ ईस्ट में गाज़ा स्ट्रिप, फिलिस्तीन और इसराइल है। मशरक़ में रेड सी है। जुनूब में सूडान है और मग़रिब में लीबिया है। नॉर्थ ईस्ट में मौजूद खलीज उक़बा मिस्र को उर्दन से अलग करती है। खलीज उक़बा मिस्र को उर्दन और सऊदी अरब से अलग करती है। काहिरा सबसे बड़ी सिटी है। इसके बाद मेडिटेरियन सी के किनारे मौजूद इस्कंदरिया यानी अलेक्जेंड्रिया सबसे बड़ी सिटी है। करीब 10 करोड़ की आबादी है इस मुल्क की। ये मुल्क दुनिया का 14 मोस्ट थिकली पॉपुलेटेड कंट्री कहा जाता है। मिस्र दुनिया के कदीम तरीन मुल्कों में शुमार होता है। 4000 से 6000 कब्ल मसीह में ही यहाँ डेवलपमेंट शुरू हो गया है। राइटिंग, एग्रीकल्चर, अर्बनाइजेशन, ऑर्गेनाइज रिलीजन यहाँ उस वक्त ही शुरू कर दी गई। पहले यहाँ यानी ईसा अलैहिस्सलाम के बाद यहाँ भी कुछ टाइम तक क्रिश्चियनिटी रही। बाद में जब इस्लाम ने अपनी फतूहात शुरू करी तो यहाँ भी इस्लाम अपना लिया गया। 10वीं सेंचुरी में फातिमी खलीफा ने काहिरा को राजधानी बनाया। 1517 में मिस्र उस्मानिया सल्तनत का हिस्सा हो गया। 1864 में मिस्र के मोहम्मद अली ने आज़ाद खिलाफत का ऐलान किया। उसके बाद यहाँ अंग्रेज़ों का राज हुआ। 1922 तक रहा। 1922 में यहाँ मोनार्ची शुरू हुई। ब्रिटिश राज से आज़ादी हासिल कर 1961 से 98 तक सीरिया यानी शाम और मिस्र दोनों यूनाइटेड अरब रिपब्लिक का हिस्सा रहे। 2011 में फिर मिस्र में रेवोल्यूशन आया। सदर हुस्न मुबारक की हुकूमत को उखाड़ फेंका गया। तब से यहाँ आगे तक पॉलिटिकल अनरेस्ट रहा। शार्ट टाइम के लिए मोहम्मद मोरसी की हुकूमत कायम हुई, जिसे 1913 में ही ख़त्म कर दिया गया मास प्रोटेस्ट के ज़रिए। इस्लाम इस मुल्क का ऑफिशियल रिलीजन है और अरबी ऑफिशियल लैंग्वेज है। ज़्यादातर आबादी दरियाए नील के आसपास आबाद है। सहारा डिसर्ट की इस मुल्क
یہ قاہرہ کا جو آپ کو میں نے ویڈیو بنایا اسی کے حصے میں یہاں کا جو مجھے دیکھنے کو ملا ایک کلچر اور جو بلڈنگز کا پیٹرن تھا اور جو کنسٹرکشن ہے وہ ایسا لگا کہ جو برٹش ٹائم پہ یہاں ڈیولپمنٹ ہوئی وہ بہت ابھی تک کئی جگہ باقی ہیں. بڑی بڑی بلڈنگ اسی اسٹائل سے بنی ہوئی ہیں اور یہاں پر آپ کو آرکیٹیکچر کے بڑے اچھے نمونے ملتے ہیں. سڑکیں صاف ستھری رہتی ہیں, گندگی بہت کم دیکھنے کو مل رہی ہے اور مجھے ایسا لگتا ہے کہ ہندوستان کے جو بڑے شہر ہیں ان سے کافی ملتا جلتا ہے قاہرہ. کچھ چیزوں میں زیادہ ایڈوانس ہے. یہ یہاں کی اولڈ سٹی ہے اور بہت ہی مشہور خلیج بازار ہے. صدیوں سے یہاں پر اسی طریقے سے بازار لگتے چلے آتے ہیں. کچھ امپروومنٹ ہوتا جاتا ہے, آگے بلڈنگیں بنتی ہیں, بازار Located in نئے the south طریقے of سے the بنتے city ہیں. center, Old لیکن Cairo یہ is بہت another ہی UNESCO پرانا World Heritage بازار ہے Site. یہاں کا. There are many mosques, ہسٹوریکل تاریخی churches, کہہ لیں and آپ اسے. synagogues in the multicultural Old اور Cairo. Considered یہیں the پر center یہ of the مسجد Coptic ہے سامنے. sect, one of the most ancient sects of حسین Christianity. There ایک are مسجد ہے important یہاں پر, historical buildings such as the حسین Virgin Mary علاقہ ہی Coptic کہلاتا Orthodox ہے. Church and the یہاں شیعوں کا ایک بہت بڑا شرائن ہے, وہ لوگ آتے رہتے ہیں. اب میں یہاں سے روانہ ہو کے گیزا کی طرف جا رہا ہوں. گیزا جہاں پائرامڈس پائے جاتے ہیں, یعنی بنے ہوئے ہیں فرعون کے زمانے کے پائرامڈ, ان کو ہم دیکھیں گے اور ان کو کس طریقے سے بنایا گیا, کیسے کیا کرا گیا. مصر کے اہرام الگ الگ فرعونوں نے بنوائے تھے. سب سے بڑا جس کی اونچائی 481.4 فٹ ہے اور بیس کی لمبائی تینوں طرف سے 755.5 فٹ ہے. فرعون خوفو نے, جو کہ 4th ڈائنیسٹی کا کنگ تھا, 2543 سے 2436 قبل مسیح میں بنوانا شروع کیا تھا, جو کہ 25ویں صدی قبل مسیح کو کمپلیٹ ہوا تھا. اہرام مصر کو دنیا کے 7 عجوبوں میں آخری عجوبہ کہا جاتا ہے اور یہ وہ عجوبہ ہے جو ابھی تک زمین پر کھڑا ہے. مصر کے فرعون اپنے آپ کو خدا کہلوانا پسند کرتے تھے, اپنے آپ کو خدا کہلواتے تھے اور ان کو یقین تھا کہ بعد کی زندگی میں بھی وہ خدا ہی ہوں گے. اس لیے انہوں نے اپنے لاشوں کو حنوط شدہ کر کے, یعنی پریزرو کر کے ممیز بنوائیں تاکہ رہتی دنیا تک وہ سڑے گلے نہیں. اور اسی کے ساتھ انہوں نے اپنی دوسری زندگی میں جو چیزیں ضروری سمجھتے تھے وہ رکھوائیں. مندر بھی بنوایا ساتھ میں, اور سولار بورڈ پٹس بنوائے, محل بنوائے. وہ جو سوچتے تھے کہ دوسری دنیا میں بھی یہ سب ہمارے ساتھ رہے گا. فرعون خوفو نے 2550 قبل مسیح ان پیرامڈس کو بنوانا شروع کیا. اس کا گریٹ پیرامڈ سب سے بڑا ہے, جو اصلی طور پر آپ کو بتایا 481.4 فٹ کا ٹاور تھا. اب وہ اپنا حجم کھو چکا ہے. موسم کے تغیرات کے بنا کے اوپر اس کی اوریجنل جو اس وقت کی ہائٹ تھی وہ اب نہیں دکھتی, اس میں کمی آئی ہے. اور اس کے اندر قریب 2.3 ملین اسٹون بلاک لگے ہیں. ہر بلاک کا وزن 2.5 سے لے کے 15 ٹن تک ہے. خوفو کے بیٹے خافرے نے دوسرا اہرام بنوایا, جو کہ 2520 قبل مسیح کا زمانہ ہے. اس کو یہ اس کے دفنانے کی جگہ تھی, یعنی نیکروپولس آج بھی گراؤنڈ پر موجود ہے, کیونکہ اس کے ساتھ ہی اسفنکس ہے. 1800 AD سے پہلے ہزاروں سال سے یہ زمین میں اسفنکس دفن تھا, صرف اس کا سر دکھائی دیتا تھا. تیسرا اہرام ان دو کے بنسبت چھوٹا ہے, 218 فٹ اس کی اونچائی ہے. یہ اس کے بیٹے خفرے کے بیٹے مینکوارے نے 2490 قبل مسیح بنوانا شروع کرا تھا. اپنے پیرامڈ کے ساتھ ہی اس نے کازوے سے
जोड़ कर अलग मंदिर भी बनवाया और इन तीनों अलग अलग फ़िरौन की मलकाओं के पिरामिड्स भी इस इलाके में मौजूद हैं और इन सब की जो बार बार कुरान जो आपने सुना और देखते पढ़ते रहते हैं उसमें भी फ़िरौनों का ज़िक्र है अलग अलग जगह पर। मूसा अलैहिस्सलाम जब तशरीफ़ लाए तो उन्होंने फ़िरौन को चैलेंज किया और जिस तरीक़े से आपने पढ़ा है कि अल्लाह ताला ने उनको कुछ मौज़े दिए थे उन्होंने वो फ़िरौन के दरबार में पेश किए। ये वही जगह है जहाँ इन लोगों के महल हुआ करते थे। तो फ़िरौन ने मौज़े देखने के बाद भी उनको जादूगर करार दिया और कहा कि ये तो सब जादू का ज़ोर है, तुम रुको, हम अपने मुल्क के बड़े बड़े जादूगरों को बुलाते हैं और देखते हैं कि तुम उनके सामने कैसे टिक पाते हो। कोई मेले का दिन मुकर्रर किया गया और उस वक्त सभी जादूगर बुलाए गए। मुल्क के बड़े बड़े उस वक्त के जो जादूगर थे उनको बुलाया गया और मुकाबले किया गया। तो मूसा अलैहिस्सलाम ने जादूगरों से कहा कि तुम अपने जादू जो भी बना के लाओ डालो। तो वो बड़े ज़बरदस्त जादू बना के लेके आए थे उस वक्त। उन्होंने अपने अपने जादू ज़मीन पे डाले तो कोई सांप बन गया, कोई कुछ डरावनी चीज़ें। मूसा अलैहिस्सलाम दिल में डरे तो अल्लाह ताला ने वही की कि डरो मत, तुम ही कामयाब हो गए, अपना असर डाल दो, जो एक अल्लाह ताला ने उनको मौज़ा दिया था। मूसा अलैहिस्सलाम ने असा फेंका तो वो अज़दहा बनकर तमाम जादुओं को निकलने लगा और कुछ ही देर में तमाम जो बनाए हुए जादू थे, सांप थे, बिच्छू थे, जो जो चीज़ें रही हूँ सबको हड़प कर गया और मैदान साफ़ हो गया। ये देखकर जादूगर डर गए और उनके दिल पे आया कि ये कोई जादू नहीं है, तो मौज़ा ही है अल्लाह की तरफ से, और वो सजदे में गिर गए। जब वो सजदे में गिर गए और उन्होंने कहा कि हम ईमान लाए मूसा के अल्लाह के ऊपर, मैं मूसा के खुदा पर, तो फ़िरौन को बड़ा गुस्सा आया उस वक्त के। फ़िरौन ने कहा कि मेरी इजाज़त के बिना ही तुम ईमान ले आए और ये सब तुम्हारी मिली भगत है, ये तुम्हारा बड़ा है। मूसा अलैहिस्सलाम के लिए कहा कि ये तुम्हारा उस्ताद है जो तुम सबको सिखाता है और तुमने यहाँ पर एक साजिश की है मेरे मुल्क में ताकि हमको इस मुल्क से बाहर निकालो। तुम मेरे हुक्म के बगैर कैसे ईमान लाए, अब देखो मैं तुम्हारे अपोजिट हाथ और पैर कटवा के तुम्हें खजूरों के तनों पर सूली दूंगा। तो जादूगरों का इतना पक्का ईमान था, उन्होंने कहा तू इस दुनिया में हमें सज़ा दे सकता है लेकिन आखिरत में तो कुछ भी नहीं करेगा और हमें उम्मीद है कि अल्लाह ताला हमें माफ़ फरमाएगा। उसके बाद भी जब हठधर्मी हो तो आदमी समझ नहीं पाता, और वो तो वक्त का फ़िरौन था, ख़ुद अपने आप को अल्लाह कहता था, खुदा कहलवाता था। उसने हर चीज़ को मानने से इनकार कर दिया। तमाम कुरान शरीफ आप पढ़ेंगे तो बहुत से अलग अलग जगह पे ये तज़किरे मौजूद हैं। उनके ऊपर अज़ाब नाजिल हुए, कभी ऊपर से खून बरसाया गया, कभी जुओं का पूरा बीमारी फैलाई गई, कभी मेंढक बरसाए गए, तमाम तरीक़े के अज़ाब उनको आए। और जब भी कोई अज़ाब आता तो वो मूसा अलैहिस्सलाम से दरख्वास्त करते कि अल्लाह से, अपने खुदा से दुआ करो ताकि ये जो अज़ाब है हम पर से हट जाए। और वो दुआ करते मूसा अलैहिस्सलाम, फिर उनके ऊपर से अज़ाब हट जाता, लेकिन फिर वो वही करते जो करना था उन्हें। और यूँ करते करते आखिरकार अल्लाह ताला ने उनको, मूसा अलैहिस्सलाम वहाँ से चले अपनी कौम को लेके और इन लोगों ने पीछा करा, फ़िरौन के लोगों ने, फ़िरौन समेत, और आगे समंदर आया तो अल्लाह ताला के हुक्म से उन्होंने समंदर पे असा मार दिया। समंदर दोनों तरफ से फट गया और वो बीच में से रास्ता बन गया। वो निकलना शुरू हो गए और जैसे ही निकले तो फ़िरौन ने सोचा कि ये तो मेरे लिए भी रास्ता है, और वो उसने पूरा अपना लश्कर उतार दिया। अल्लाह ताला को तो उसे गर्क करना था, उसे गर्क कर दिया गया और पूरी फ़िरौन की कौम ख़त्म हो गई। जो बाकी तमाम मुल्क बचा वो उस पर इन लोगों की हुकूमत हो गई, मूसा अलैहिस्सलाम की उम्मत की। और उस वक्त डूबने से पहले वो फ़िरौन ईमान लाया और चिल्लाया कि मैं मूसा के खुदा पर ईमान लाता हूँ। तो हुक्म हुआ कि कहा गया कि अब ईमान लाता है जब तूने अज़ाब देख लिया, आज तेरा ईमान कोई कारगर नहीं है।
ہم آج تیری لاش کو محفوظ کریں گے اور وقت آنے پر لوگوں کو عبرت کی طور پر دکھائیں گے۔ کہنا ہے لوگوں کا کہ جو یہاں پر قاہرہ میوزیم میں جو ممی ہے وہ اسی فرعون کی ہے جو وہاں سے نکالی گئی تھی دریائے نیل کے کنارے سے یا پانی کے کنارے سے، جہاں پہ سے بھی، اور وہاں سے اسے نکال کے یہاں پر آج میوزیم میں رکھ دیا ہے اور لوگ عبرت حاصل کرتے ہیں۔ یہ سامنے آپ جو دیکھ رہے ہیں فینکس ہے، اور اس فینکس کے اندر جو بنایا گیا تھا پہلے تو یہ زمین میں دفن تھا پورا کا پورا، صرف اس کا سر نکلا ہوا تھا۔ اس کے بعد اس کی 1800 میں کھدائی کر کے اس کو پورا باہر نکالا گیا۔ اس کے بعد ہی یہ پورا نکلنے کے بعد زمین پہ ابھرا۔ اس کی بھی اسفنکس جو عجیب تاریخ ہے، اس کا پورا جسم جو ہے ببر شیر کا ہے اور انسانی سر اس کے اوپر لگایا گیا ہے۔ کہا جاتا ہے کہ یہ دنیا کا قدیم ترین اسفنکس اور آرٹ کا اعلیٰ نمونہ ہے۔ گیزا شہر میں یہاں جو دریائے نیل کے مغربی کنارے کی طرف بنائے گئے تھے، اس میں گریٹ جو اسفنکس جس کو ہم دیکھ رہے ہیں، اس کو کولوسل ٹائم اسٹور اسٹیچو آف اے ریکمبینٹ اسفنکس کہا جاتا ہے، اور بلڈ فرام دا ریجن آف کنگ خفرے، رین آف کنگ خافرے، اسی نے اس کو بھی بنوایا۔ اٹ از دا موسٹ فیمس ایجپٹ لینڈ مارک اینڈ arguably the best known example of Sphinx art۔ پھر یہ دنیا کا سب سے بڑا اسکرپچر ہے جس کی لمبائی 240 فٹ ہے اور 66 فٹ اونچائی ہے۔ ببر شیر کے جس پر انسانی جو سر رکھا گیا ہے، یہ صرف ایک ہی لائم اسٹون سے کو تراش کر بنایا گیا ہے۔ ان چیزوں کے بارے میں آپ ہسٹری کی کتابوں بھی پڑھ سکتے ہیں، نیٹ پر بھی دیکھ سکتے ہیں، بہت کچھ موجود ہے۔ اور میں نے بھی کچھ چیزیں نیٹ سے ہی دیکھی تھی۔ اب ہم واپس آ رہے ہیں سٹی کی طرف، قاہرہ کی طرف۔ یہ گیزا جو ہے آپ کو بتایا تھا کہ سبرب ایریا ہے قاہرہ کا۔ یہ دریائے نیل جو آپ کو بیک گراؤنڈ میں دکھ رہا ہوگا نیچے کی طرف، یہ اس پہ قریب 25-30 بریجز بنے ہوئے ہیں دونوں طرف، تاکہ ادھر کی سٹی ادھر سے ملی رہے۔ کافی لمبے لمبے برج ہیں، اور دریائے نیل کا جو پارٹ ہے وہ بھی کافی چوڑا ہے۔ اب ہم یہاں پر جو پہنچے ہیں، یہ یہاں سے رامسیس روڈ شروع ہو جاتا ہے اور کچھ ہی دیر بعد ہماری ہوٹل آ جائے گی۔ یہ پورا جو ایریا ہم دیکھتے ہوئے آئے ہیں، کہیں جگہ سے کافی ڈیولپ ایریا ہے۔ باقی اگلے ویڈیو میں۔